सर्टिफिकेट में लिखा है टी ट्राइब्स एंड एक्स टी ट्राइब और ई टी ट्राइब्स एंड एक्स टी ट्राइब कर का सर्टिफिकेट के लिखुन जाबा होले माटी के म्यादी नहीं पाबोय ई का सर्टिफिकेट लिखुन जाबा होले दिल्ली में एडमिशन नहीं पावन ई का सर्टिफिकेट के लिखुन जाबे होले के सामने वेस्ट बंगाल में कोनो कॉलेज में एडमिशन नहीं पावन ई का सर्टिफिकेट के लिखुन जाबे होले झारखंड नियर जगह में झारखंड में कोनो स्कूल और कॉलेज में एडमिशन नहीं पावन और सबसे दुख के बाद ई कास्ट सर्टिफिकेट जरिए से सेंट्रल कर नौकरी क्यों नहीं पावा और ई कास्ट सर्टिफिकेट के जरिए से पीआरसी सर्टिफिकेट भी नहीं पावा देखन बोला ई कास्ट सर्टिफिकेट के लाथे कर फला बनो नहीं बोला फला बनो नहीं लेकिन आज भी असम सरकार हमने के गुड़बो बनाई कुल ठाइक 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 कुल वह कास्ट सर्टिफिकेट के जबरदस्ती थे लेकिन आज आशा के आंदोलन के खातिर से आज हमने कुकरा झार से लेकर के तीन सुखिया से आंदोलन करल से का सर्टिफिकेट के जलाल का खातिर से एकान ऐसे जनता जो ऑनलाइन में देखबा आदिवासी नाम से कम एकता एप है आदिवासी उकर लगिन आशा के लगिन जोरदार तालियां प्यारे भाई और बहन मान वो एप से तो आदिवासी देला ठीक है लेकिन वो आदिवासी के नाम भीतर उरा मुंडा सरदार खड़िया गोर सौरा भूमिज बड़ा गुड़िया उगला ठुकाई नहीं दे आपका आदिवासी के ठुकाई दे और वो एक्स टी ट्राइब टी ट्राइब के मन में बोले हुआ जाइता आवेला एखनो भी सरकार 3% जॉब रिजर्वेशन बिल्कुल दे है एखन सरकार क्लियर नहीं के है सरकार क्लियर करे लगी तथा हम तो विश्व शर्मा हम आज एक फैसला करबो आज हम मीटिंग इकला नहीं राउर मन के हितान तो ले कहे आज जोन का हितान तो ले बोय उकार भागीदार राउर मन है का जे हर मन घरे बैठ कुन है जे मन बागान में है जे मन रास्ता में घूस चला था है उमन हमार जाइत कर कोनो उखीदार नहीं हो पाए सिकर लाई आज जे जे मन आज मीटिंग में है राउर मन है ओरिजिनल आदिवासी प्रेमी लगा और राउर मन के द्वारा से आए जोटा हिदान तो लेवे उकार में से हमें आसान में आंदोलन कर पोई कारण ब्रिटिश के खेत समय हमारे आदिवासी मन बिरसा मुंडा के मुरवाए रहे हैं सीधो गलू के मुरवाए रहे हैं तिलका माझी के मुरवाए रहे हैं मांगरी मैम के मुरवाए रहे हैं क्रिस्टम क्रिस्टोसम मुंडा के मुरवाए रहे हमारे दोकला आदिवासी मन इसने कहा मैं आदिवासी आदिवासी इसने कहा मैं आदिवासी प्रेमी बिल्कुल कहे ना ढेर दोगला मन हमारे एकनो अत्री घाट में हैं उदालगुड़ी में हैं गोटासाम में हैं उमन चमचागिरी करे ना जायत के नाम लिखुन जायत के काम में करें जायत के जुदे इतना प्रेम है होले आज माटी लुटाए जाते हैं एकोटा स्टेटमेंट एकोटा हल्ला एकोटा गुनहुं कर काले ने करे पराथे होले उगला आदमी आज जितना आंदोलन करा थी होले हमार राउर मन करा था हमारा आंचलिक कमेटी यूनिट कमेटी आदिवासी राज समाज और बूढ़ा बूढ़ी जूतियों हाड़ी खान दारू खान वो हाड़ी खावा मन आज जाइत लगिन आंदोलन करा था कर लाइक जोरदार तलिया बने हाड़ी खाए का बेहद लगे ठीक है लेकिन हमें हाड़ी जेमन खाएं दारू जेमन खाएं उमाने खान सिखा उतना ढिन ढिर खाली ढिर पीली ढिर नचली एकान जो तुम माटी तो नहीं बची कहाँ नच पाई कहाँ सोचा एकान सोचा कारण बिरसा मुंडा उस दिन हमें बिरसा मुंडा दिवस मान ली बिरसा मुंडा कालाई लड़ाई के रहा जाना था बिरसा मुंडा माटी बचे कलाई आरो लड़ाई के रहे नीचे बचे कलाई नहीं आज बिरसा मुंडा के लड़ाई से ट्राइबल मान आदमी मान उधिकार पलाए आरो ट्राइबल बेल एंड ब्रो के करो बात नहीं बनाए हमार बिरसा मुंडा आरो हमने के जयपाल सिंह मुंडा बना है तो ट्राइबल बेल एंड ब्रो करो उधिकार हमें पैक लगे कि नहीं बोला पैक लगे कि नहीं चाय साहब की बगान हमार नाना नानी बना है तो बगान कर मालिक हमने हिकी की नहीं बोला कहे जो भी कहे क्यों चाहे बगान के क्वार्टर खाली करे लगे कहले दो तीन थपड़ा लगाए था परवानो नहीं परवानो नहीं और बोलबा दो तीन थपड़ा लगाए कौन थाना में चल विचार हुई मोर नाना माटी के भंगा है मोर नाना बना है अरे कहन कितना दिन होला आसाम के साधी ने पोसा तुर बाछार होला और भारत में बगान बना नाई होलो आदमी मन 200 बचार बोलें आदिवासी के हिस्ट्री लगे 5000 पूर्णा तो क्या कह रहा 5000 के पूर्णा के आदमी लगी ना 200 साल के आदमी लगे खान बतावा बागान ता हमने के बना है ना हमने बागान के बना है खान बतावा के बना है क्यों जो दिल छुआ जानमान होले छुआ का बाप माई के बना है ना बाप माई मन छुआ के बना है बताओ तो सेकंड सेकंड सफा जवाब देवा प्यारे भाई बहन मान कोनो आदमी कोनो राजनीतिक बीच कोनो पॉलिटिशियन जो दिखा ही आदिवासी भी लगभग तो ब्रिटिश आंसल का हल्ला था पर देख परवाह की नहीं हल्ला करे परवाह की नहीं कोनो जगह में आज से बाजार में हो मीटिंग में हो
कोनो जगह में जितु कोनो आदमी काही आदिवासी पिला को तो ब्रिटिश शासन का है तो रह हला करबा परवानो नहीं करबो कि नहीं आरो ढेर आदमी भारत में आसाम में धर्म प्रचार करे कलाए बिजनेस करे कलाए और वो आदमी मन कहे ना हमने भूमि पुत्र और हमने भारत के भीतर के आदमी लगी आसाम भी भारत लगे लगे नो नहीं এখন কিও বলক তো আসামটা চাইনা লাগে বা জাপান লাগে বলে বুলি হলে আর হেকে হলে হে আমনি মানবই যদি আসাম ভারতে লাগে তো আমনি ভারত কে নাগরিক লাগি কি না ভারত কে হিসাব মে পেছে আসাম কে হিসাব মে আসাম কে নামে না রহে সিকান প্রাগজ্যোতিষপুর নাম রহে কামরূপ রহে সিকান আগে সে ইয়া আমার আদিবাসী মন রহে তো এটা আমার লাগে কি না বলা লাগে কি না দুই একজন আদমি মহা পণ্ডিত মানে একজন যদি বলবায় আদিবাসী বিলাক ব্রিটিশ আনছিল আমি কিতিও না মানু ব্রিটিশ আনিছিল হয় বহুত মানুষ আনি আনি রাস্তাত মরালে ব্রিটিশে বহুত মানুষ রেপ করে মরালে ব্রিটিশে আর বহুত মানুষ খাবা না পাই মরিলে আর আইন কোন কাহা রাখলা ব্রিটিশ পাহিলা চাবুয়া মে ডিব্রুগড় ডিস্ট্রিক্টের আন্ডার মে চাবুয়া মে আর সে কারলাই চাবুয়া নাম দেয় কারণ চা বানালে আর আইজ ফির আদমী মান ব্রিটিশ নায়ক আগে সে রহায় সে কার লাগিন আজ কামাইখা মন্দিরে বল কামাইখা কার হিস্ট্রি বল বা আজ আদিবাসী মান কার জনটা বিমা হাসাও মে মুন্ডা মান কার জনটা অস্ত্র পাওয়া হে ওটা 5000 পূর্ণা কার লাগে সে কার লাই হামনি কার 21 তারিখ মে বিমা হাসাও মে আশা কার মিটিং রাখাল চাহে আর বিমা হাসাও মে ফির আদিবাসী হেন ফির মুন্ডা আদমী মান আহেন ওহে মান হামনি কে 21 তারিখ হাকা হেন আর যেহেতু ও আদিবাসী মানে জাই কুন হলাই আর 21 তারিখ মে আমি জাতি সব কই ও কার লাগি এক জোরদার তালি আমার বই আমি নাই জানাত রে হুয়া যে আমার আদিবাসী হেন এখন ওলাই গেলাই মুন্ডা আদমী মান হেন বাগরা সে আর আজ মেঘালয় মে বি আমার সাঁওতাল আদমী আর মুন্ডা মান হেন যেখানে কি আজ জোনটা নাকি খাসি মান কে মুন্ডা মান কে সাঁওতাল মান কে কালচাটা মিলেলা জোনটা কেন শাসনদিরি ও শাসনদিরিটাকে খাসিয়া মানো করেন আমার মুন্ডা মানো করেন আজ সাঁওতাল মানো করেন ওটা খ্রিস্টান হিন্দু সে মতলব রাখে লেকিন আজ আদিবাসী মান আমি সারনা বা আমি আদিবাসী ধর্ম হিসাবে আমি শাসন দেবীকে গাড়িলা আর তো গাড়কে লাগি সে কাছে আমি আজ কারণ পরব কে মানিলা কারণ পরব মানে মানে হিন্দু ন হয় কারণ পরব কে মানে মানে অরিজিনাল আদিবাসী টুসু পরব কে মানে মানে অরিজিনাল আদিবাসী পাহা পরব কে মানে মানে অরিজিনাল আদিবাসী তো এখন মানবা কি নাই বলা মানবে কি নাই সেকারলে সরকার কে কান ধর কোন বললে কারণ পর আপনি হামলে কে ছুটি দেখ লাগে সেকার সে ছুটি দিলে সেকার লাগিন সরকার কে বিয়াক জোরদার তালি আছে থানিয়া বলতে বই এখন সরকার কে কাম বাকি আছে আজ কোনর আদিবাসী আমি বলাতি আমি আদিবাসী হিসাবে কা সার্টিফিকেট চাহিয়ে আমি কি উরাও মুন্ডা সাঁওতাল খাড়িয়া উড়িয়া গোড সাওরা ভূমিজ মে আমি কে কা সার্টিফিকেট লাগে কি নাই লাগে কি নাই কেতনে ছাত্র লাগে হাত উঠাও জোরদার তালি এহ মেসেজ কে আমি সরকার কে তবে লিখিত যে হাজারো লাখো কাড়ারো আদিবাসী এখান আদিবাসী আর উরা মুনা সন্তান খাড়িয়া আমি কে কাট সার্টিফিকেট দে যোটা এক্স টি কাটেন টি কাটেন নামে দি ওটা বান্ধ কারেক লাগি পারবে কি নাই পারবে কি নাই এক্স টি কাটেন টি কাটেন কে নামে যদি কাট সার্টিফিকেট কে দিবি হলে কা হই জানালা ঈমান তার মানে ইয়া কার আদমি নাই লাগায় ঈমান তার মানে বাগান মে আওয়াল আদমি লাগায় সে কাছে ঈমান কে মাটি কে অধিকার নাই দিবে বলবাই আর মাটি কে মেয়াদি পাট্টা নাই দিবাই ইটা লাগে পলিটিক্স এখন সোচা এই পলিটিক্স কে লাখ মারবে কি নাই বলা মারবে কি নাই বলা আজ বে কুকরা ছার মে ধীর ছোকরা ছোকলি মান ওয়া ডক্টর নার্স পাঠে যাহা ইমান কে এখন শাস্তি দেওয়া থায় এখনো কান্দা থায় ওদিন আমার কুকরা ছার ডিস্ট্রিক্ট কমিটি ওয়া ভিজিট করলাক বলা থে প্রমোদ বড় সরকার কা কা বলেলা ইয়া তো টি ট্রাইবস নামত ফান্ড নাই ইয়া কোন 1 টাকা হওয়াই দিয়া দিয়া জানা না যাব আর সে কাছে ওয়া জল ছোকরা ছোকলি পাড়ে যাহা উমনকে রোজ দিন শাস্তি দিওয়াতে খায়ক মে পিএক মে কারেন্ট নাই দিওয়াতে কোন নাই দিওয়াতে সে কাছে প্রমোদ বড়কে কাই খোঁজেল আপনি যদি জাতির হিসাব দিয়ে মানে কাম করতে খোঁজে জি লড়া সোয়ালি বিলাক আজি নার্স পড়ি আছে কুকরা ছাড়ত হেই বিলাক সুবিধা দিব লাগে না নাই বলা তো আর হে প্রমোদ বড়মান মিটিং মে কা গহেনা আমি কাম করি আছো জাতিকে মুখ দিছো তে মুখ দিছো এই মিটিং অর হময় কোনবা গুটক 5000 টাকা দিলে এই মিটিং অর হমত কোনবা সেলফ হেল্প গ্রুপক 1 লাখ টাকা দিলে জাতি উন্নতি ন হয় ওই জাতি উন্নতি হয় আরে আমার নামে এক্স টি কাটেন টি কাটেন কে নামাতে কারোর টাকা আবেল বিলকুল রেকর্ড আছে এখন বাতাওয়া এক্স টি কাটেন টি কাটেন কে ফান্ড 1947 মে বানাই রহায় আজ 75 সাল হলাক অতনা যদি পয়সা দেতাই হলে আমার দিমান এখানকা ভিক মাগার হতায় রাতায়
খালি কাগজে লিখেনা আদিবাসী বিসু পাগানোর মানো বিসু কিন্তু জাগামে নাই পৌঁছেল কহাঁ যাই হলে আমি তো এমএলএমপি নাই লাগি কে খাতে হলে নিশ্চয় সরকার কে আদমি মান খাতায় খাতায় না নাই গতিকে সরকারের রেসপন্সিবিলিটি হয় এই মানু বিলাকক বিচারি উলা আর এই বিলাকক আইনগত পানিশমেন্ট দিয়ক হয় না নয় বলা হয় না নয় সেই হিসাবে আমি এখন মাটিকের বাদ কারিলা প্রমোদ বড় সরকারে আপনি কইছেন পরিবর্তন পরিবর্তন কোনটু পরিবর্তন করলে প্রমোদ ডাঙরিয়া আপনিও তো জাতির নেতা হয়ে গেছিলে কিন্তু খালি নিজে নিজের মানুষ মাত্র চিনি পালে হব আমার আদিবাসী প্রমোদ বড় এমন যদি ভাল পায় তাহলে বিটিআরর ভিতর আদিবাসীর মাটির পাটা কেউ আজি লোকে দিয়া নাই তিন সাল লাগে ওটা নিজের জাত ভাঙে তো মাটিকার পাটা দিয়ে দিলা লেকিন আমার আদিবাসীকে দেহে পাহা মন্ডল পিসবে গেলে কা গেলা খাজনা বন্ধ আছে কাহেল নাই কাহেল নাই সে কাছে আজকের আন্দোলনের পেছে আর একটা ডেট লেব হামি গোটে টংলা মন্ডল অফিসকে ঘেরাও করব জিতে লোকে আমার মাটির পাট্টা নিয়ে দিও আমি মন্ডল অফিস আমি ঘেরাও করা নিরিম হইব নাই বলা সেখানে সব বাগান কেনার পাঁচটি কেনার তুমি ঠিক লাগে সেখানে নাই বলবা যে প্রদীপ না খেয়ে যাতে আমি নাই যাবই বলে মাটিকের পাট্টা পাবা মাটিকের পাট্টা পাবা ওকার সাথে সাথ হামনিকে যদি বাগান মে কেন আদমি মানকে হাজিরা নাই বাড়াই বাগান কে মাটি কে পাট্টা নাই দেবি বলে বাগান বাঁধ হামনি দরকার হলে এক হপ্তা কার বই তৈরি হলো নাই তৈরি হলো নাই সেকারলে এখানে সে বাগান কে আদমি মান রেশন চাউর কে জমা করা এক হপ্তা দে তো বাঁধ দেব ও বাঁধ মে পয়সা টাকা এখানে সে জমা করা চাউর মানকে এখানে সে জমা করা তাকি এক হপ্তা বাঁধ দেব হলে ও রাখাল পয়সা আর চাউর সে আমি চালাক পাবো হইলো নাই বলা হইলো নাই কারণ এই সময় মে বেলেগ উপায় নাই আজকের যুগ মে ভি দেখা ইউক্রেন আর রাশিয়া তো লড়াই হোলা খোলা চালতে হয় এখান কেকার লড়াই চালাতে এখান চালাতে হামাস বা পালেস্টাইন আর ইসরায়েল কের ভিতরে কেতনা জ্ঞানী দেশ কের ভিতরে লড়াই চালাতে আর আজ আমি নিজর বৈঠা নিজর ভাঙাল মাটি কের পাট্টা যদি নাই পাবই তো কোন সরকার কে মানবই বলা মানবই সে কাছে সম্মানীয় ডক্টর হেমন্ত বিশ্ব শর্মা ডাঙরে জোড়া দিবা খুঁজি আসো আজ যুগে দি যদি আপনার ভোট লাগে বিজেপি সরকারের যদি ভোট লাগে তিতা হলে প্রথমত আদিবাসী বিলাক এসটি দে মাটির পাটা দে আর আইডেন্টিটি আমার কাস্ট সার্টিফিকেট ক্লিয়ার করতে যা ভোট দিন নহলে আমি ভোট নিদে কাকাল হইলো নাই হইলো নাই বিজেপি সরকারক আমি ওপেনলি ভোট দেখলাই আমি আনিছিল বিজেপি কখমত কারো দম নাই আমি ওপেনলি বিজেপি সরকার কারণে আমি ক্যাম্পেইন করছিল ইতিহাস যদি ইউটিউব চাই বিজেপি আমি আনিছো এটা আমার দম আছে কারণ প্রেসিডেন্ট হইকন মইয়ে ফাসান মাই রাও পানারি মে মাই রাও নাই আদিবাসী বিলাক লুকাই লুকাই কাম ন করে আদিবাসী একবার লাই কইছিল যে বিজেপি কানে হিটুর কানে পানারে মই ওপেন লাই পলাই বিজেপি সমর্থন করছিল ইতি আমি যদি বিজেপি সরকার আদিবাসী এসটি নি দিয়ে ওপেন লাই আহিম আর বিজেপি কে কেউ ভোট নাই দেবা ওটা কাহে লাগ বাইত হব হই নাই বলা হয় না হয় কেউ আর যদি বিজেপি পার্টি নিয়ে হ্যাঁ আমার আদিবাসী ভাই মান ডাইরেক্ট খাবার দেওয়া আইছে যে আশা একটা বিচার করাতে এসটি নাই দিলে মাটিকার পাট্টা নাই দিলে বেলে আদিবাসী মান ভোট নাই দেবা ওটাকে এখানে সঙ্গে সঙ্গে মেসেজ দিয়ে দেবা যে মান বিজেপি পার্টি মে হা আর বে বিজেপি পার্টি মে হা ওমান লাই কোনো প্রবলেম না খায় রর মান পার্টি মে রাহা আর আদিবাসী কার দাবি কে জানাওয়া আর যেতনা পারাল বিজেপি পার্টি মে রাই কোন লুটেক পারাল লুটা হইলো না হয় না হয় খালি পার্টি মে রাহলে সে না হয় খালি পার্টি কার মিটিং মে বৈঠলে না হয় পার্টি মে রাই কোন ও পার্টি কার যে কারজি আন্ঠা পোটা কে দুখ রাখ পারে লাগে হয় না হয় বলা হয় না হয় আমার আদিমান অতনা দিন পার্টি মে রাহে লেকিন কোন নাই পালা একটা ছাতা আর একটা কামড়া পালা ও গিরলে পার্টি আর বেলিন মান এমএলএ টিকেট এমপি টিকেট পাই গো ওমার রাজ গাদি আর আমার আদমি কোন না কে সে কারলে এখান রাজবান সোচা আজ আসাম কে বড় মান কে নিজের পলিটিক্যাল পার্টি দুইটা হে মিসিং মান কে পলিটিক্যাল পার্টি হে আজ আহু মান কে পলিটিক্যাল পার্টি হে আসু কে পলিটিক্যাল পার্টি হে নাগা মান কে পলিটিক্যাল পার্টি হে রাভা মান কে পলিটিক্যাল পার্টি হে সে কার কি জান সরকার উমন কে ইম্পর্টেন্ট দেন আজ তো আমি কোণর কোণর আদিবাসী হই আমার কোনো পলিটিক্যাল পার্টি লাগে তো রাজবান কা করাল যায় যদি পলিটিক্যাল পার্টি রাহাল চাইত কি যদি সরকার ইম্পর্টেন্ট দেবেন তো রাজমান সোচা আর আদিবাসী কার পলিটিক্যাল পার্টি বানাকলে রাও রোমান চিন্তা করা হইলো নাই হইলো নাই আর এই পলিটিক্যাল পার্টি কে নট অনলি আসাম
West Bengal, Jharkhand, Tripura ke adivasi om milkuni political party ke banar jam. Kakal hoi nonai. Hoi nonai pyare bhai bhaiman. Jehetu hamne gottai Bharat me ahi, sei hisabe hamar Bharat ker saman adivasi man odhikar paak lagi. O maksad se ami jaboi. Ajker meeting ker jariya se hetai hidanto leboi. ई महीना भीतर में जो हमार कास्ट सर्टिफिकेट के क्लियर नहीं करे होले एक हफ्ता पूरा हमने असम में आंदोलन करबई हुई नहीं बोला एक हफ्ता में नया सभा एक कहले आंदोलन करले कहले धरना करले आज ना जाबो नहीं कहबा सब को लाइक लगली साइकिल पैदल जे हो रोड में नतरी खट कर लगा ले है रास्ता में लाइक लगी परवा नहीं बोला ई रास्ता में तो लाइक परवा की नहीं ए पाका रास्ता में घूमे परवा की नहीं जेमन उदालगुड़ी में है उदालगुड़ी में घुमा पाए जेमन तिनसुकिया है तिनसुकिया के रास्ते में घुमा पाए जेमन कुकराझार में है कुकराझार के रास्ते में घुमा पाए इटा के परबई के नहीं बोला परबई के नहीं हमार धनुक चाड़ी लेकुन ढोलकी मंदार के लेकुन रास्ता में घुमा पाए होई नो नहीं बोला और जेमन थोड़ा थोड़ा पिए नुमन के तो भले होई खाए के घुमा चढ़ा जाबे हो न होय होय न होय कोनो बात नहीं के खावा पीबा लेकिन जात कर काम करे के लगे चले नो नहीं बोला होय न होय लेकिन जितना परल खाए के छोड़े के लिए कोशिश करा लेकिन आगे से थोड़ा कोमा है आगे बगरा खात रहे थोड़ा थोड़ा काय ना और थोड़ा कोमा दे बाहले भाव है कारण और थोड़ा कोमा दे बाहले बगरा दिन जीवा और बगरा दिन खाए पाबा एकन जते बगरा खाए देबा जल्दी सेटअप हो जाबा खाए को नहीं पाबा चले प्यारे भाई बहन मन अनंत करा थी कि एकटा खाए का पाप नहीं लगे लेकिन खाए के मुंह चटाई जाबे और छुआ मन के बिंगड़ू बना देबे छुआ मन के माय बाप नोहा करवा देबे उटा मोहा पाप है सोराक तो छोड़ नरक में जगह नहीं पाबा ओए ना रो सेलाई प्यारे भाई बहन मन कोई बकरा लामा चौड़ा कहे नहीं खोजा तो हमारा आंदोलन शुरू है जे तो हमने माटी कर पट्टा नहीं पाई और एक आयन पास करे खोजा थे जे तो खजाना नहीं लवा था तुझी माटी में खजाना नहीं लवा थे सरकारी माटी में खजाना नहीं लवा थे एक सुना माटियों में कौन कौन जगह में खजाना नहीं लवा थे अब सरकार कहा बना खोजा थे जाना ला लैंड बैंक माने माटी के बैंक और माटी के बैंक बना के उनका करे खोजा थे सरकार जितना आदिवासी कर माटी है सरकारी तुझी एक सोना तीन बचार हमें के खजाना नहीं लेवी एक तो पांच बचार मान हुआ थे खजाना नहीं लेवी यार भूली जो तो यही माटी के तोने के म्यादी लगी होले खजाना राशि दिखाओ भूली खजाना नहीं लेवी यार खजाना राशि दिखाओ भूली सिकन हमार का उपाय हुई बोला तो सिकन का कहीं माटी कर मंडल अपना लोगों तक खजाना रुसित ना है इटुर करने माटी तो इरी दुबो लगे इटुर सरकार और आइन होय और सरकार उठा के जोटा के लैंड बैंक बना थे वहां ठुके ले भी और उस सरकार का करी जनाल वो माटी में फैक्ट्री बैठाए और वो माटी में दूसरा दूसरा कंपनी के बिक्री कर कौन सरकार फायदा उठाए और हमने के वहां माटी के लूट कौन जोन माटी के आज हमने धान खेती करा थी जोन माटी में आज हमने आलू खेती करा थी जोन माटी में हमने आई वो माटी हमारे लुटाई जाए का वह के चाहल नो का प्यारे भैर में वह के चाहला शेखर लाई ये आइन टा बिल नहीं पास होकर आगे आंदोलन करे लगे शेखर सामने आंदोलन कराते नहीं ले हमी के आंदोलन करे कोनो इंटरेस्ट रखे कैले पुरुष हमार पिसा मुडा दिवस होला कैले पुरुष पूजा होला का होला कितना पैसा खर्चा होला लेकिन हो रहे हो हमने के माटी बचाए लगे होने हला करे लगे उन्होंने बोला लगे उन्होंने बोला करम परम टुसु परम आते रहे जाते रहे लेकिन माटी बड़े लुटा ले एक बार हमें जिंदा के में घुराई नहीं पा पापो आज भी असम के 68 बगान बिक्री हुई जाए और बगान बिक्री हुआ पीछे वहां कर आदमी मन धर्मा नहीं पाता है वहां कर आदमी मन रेशन नहीं पाता है वहां कर आदमी मन कर धर्मा टा फंग फंग करा थे के दिव्य के बोला उमन जो दी धर्मा नहीं पाता है बगान कर आदमी खाए पिए परवाए छोपुता के पढ़वाए परवाए तो डायरेक्ट एंड इनडायरेक्ट हमारा आदमी के मर्डर करा था मैंने बोला तो मर्डर करा था ना वो कंपनी की लाके वो सरकार की लाके हम की बार धनुक जाड़ी तथा ए वोट कर टाइम में हमने के बढ़िया सीखा देख लगी जिकर से हमने काहे खोजिला इबार पार्लियो नाई पार्लियो निजोर कैंडिडेट ठीक कर गले तैयार का बोई लाख जो थी बीजेपी सरकार इलेक्शन कर आगे जो थी हमने के एसटी नहीं दबे डायरेक्ट बोल देख लगे सब कोई गांव बगान बस्ती में बीजेपी सरकार हमार बागान थुमा पर ना लगे कारण अपना लगे हमें एसटी दिया नहीं मटेरियल पट्टा दिया नहीं का सर्टिफिकेट ठीक कर देना बोले परवा की नहीं बोला बोले परवा नहीं तू इससे टाइ स्कूल दे है ठीक है धन्यवाद लेकिन वो स्कूल में सिर्फ हमारे आदिवासी तो नहीं पढ़े सब जाते पढ़वाए क्यों नहीं और उस स्कूल में हमारे आदिवासी के मास्टर तो नहीं दे है ना बेले जहां तहां के आदमी के मास्टर दे है वहां जो एकोट आदिवासी टीचर नहीं दी तो आदिवासी भाषा से बुझा पढ़ पाए दूसरा ना पढ़वाए नहीं पढ़वाए बोले बागान में रहा छुआ बस्ती में रहा छुआ कर लगे नहीं होलो 50% मास्टर मास्टरिन हमारा आदिवासी के देख लगे कि नहीं बोला तो
लेकिन आज भी सरकार के हमें दावी देते हैं हजार बार कोनो सरकार हमर संगे बात नहीं कराते का बाउकर धंधा है पता ना कैसे कर लाई जितना बागान एरिया में आदिवासी एरिया में स्कूल दे 50% हमारा आदिवासी के मास्टर मास्टर हो गए कारण है लाई एकरो हमार जी फिर आदिवासी के भीतर में फिर छोकरा छोकरी बढ़िया बढ़िया परसेंटेज कर कुल एमए बीए पास कर कुल है ना है नहीं बोला है ना नहीं ओहे छोकरा छोकरी मन के लगा टीचर ट्रेनिंग दो और स्कूल में हमने के मास्टर नौकरी देख लगे हो ना नहीं बोला हो कि नहीं खाली बगल में बगल के पास ता तुलवाई खाली हजरा करवाई उखे हमें नहीं मानबो सेला प्यारे भाई भाई मान हम एकन आज से जोरदार आंदोलन करने की कोशिश कर रहा थी आज से डेट लगबो जेखने डिस्ट्रिक्ट कमेटी में हमें बताए देबो तारीख के तो रारुमन नहीं पिछवाबा एकन हमार आंदोलन होय सरकार ऑफिस में जे तुम्हें के मट्टी के पट्टा लगी लगी नो नहीं 2014 में बीजेपी सरकार बोल रहा है बागान के हर आदमी मन बागान के मट्टी पट्टा पावा मुखे बतावा बागान के आदमी मन कितना छन है हाथ उठावा तो एकन बतावा माटी पाटा पाहा की चाउर दाल पीएमजी वाई घर इटा तो जोनो ही सरकार अभी देबे घर बीजेपी सरकार नहीं रहू करा की कार्य सुन नहीं पात रही रास्ता घाट का नहीं बनत रहे वो रास्ता में सिर्फ का आदिवासी जाएला की जाएला सब कुछ एंजॉय नहीं रास्ता बनाए देने से दोनों बनाए देने से हमार जाए डेवलप कहने मन बोल आमार जाति तीसरा डेवलप होगा जितिया निजोर नमक मट्टीर पट्टा पावो आमार जाति तीसरा डेवलप होगा जितिया आमार मनो निजोर एक पक्का घर हुई हमार जाए सेकंड डेवलप होए जेखान की आइडेंटिटी हमार पूरी जन क्लियर होए जोनटा ने की एसटी स्टेटस और शेड्यूल ट्राइब ओ ना ना प्यारे भाई रमन मन ओ ना ना आय सरकार के बोल दे खुजिला जैसा कि आदमी मन तराई मन के बा काम मन का ठुठिया ठुठिया कुन खाए ना मछली मन के मायर मायर कुन कितना आदमी खाए ना खगड़ा मन के कितना आदमी मायर मायर कुन खाए ना खगड़ा मछली के क्यों सिरक पैर है शेर को माइजे बोल दुआ थे जितना आदिवासी के गुलिया कुन मारा जितना आदिवासी के खाए ना दुआ जितना आदिवासी का पॉलिटिकल पावर ना दुआ कि तो आदिवासी जैत के खत्म कर की दियो ना पारवा दिस इज फाइनल वार्निंग कितु सब कर लेता है आज हम के आदिवासी मन का टैग खुली मोराई खोजेना बागान में सारा सप्लाई दिकुन मुरवाई खोजेना बागान के आदमी मन के रेशम पोचा दिकुन मुरवाई खोजेन होलो भगवान इतना आशीर्वाद दे पोचा सोचा रेशम खाए कुनो कोट कोटले जिंदा लगे जोरदार तले भगवान के लिए एहे आदिवासी मन के जो गाखीर माखन बढ़िया बढ़िया से खाए पवाई नहीं जे तगड़ा तगड़ा हो पाए बॉल के तो किचन 5 नंबर से नहीं 2 नंबर लगे हो ना मार बोला एहे छोकरा मन चित तगड़ा तगड़ा हो पाए एक एक टा गोड़ की जन 20 किजी हुई है ना ना तो एक एक क्विंटल हमारा आदिवासी हुई जमाए है ना ना बोला तो लेकिन बागात में का देवेला चार चाहत रेसनो देवेला जेने तेने लुभी लुभी चाउरो देवे लुभी लुभी है ना ना और बागान ढोके के रास्ता जिंदगी में फल नहीं बनल देखबा का बागान में का पैसा रखे उता लगे पुलिस ही ताकि बिया रास्ता के दिख कुन जाते पहरे के आदमी ना आओ उता लगे पॉलिटिक्स भल रास्ता रहल सोबे जमा जमे ने बोला तो और भल रास्ता रहल सोबे बगान में रहे खोजबाई कि नहीं बोला तो शिकार लाई क्वार्टर के बना के नहीं खोजन भांगा टूटा कर दे ताकि बगान के आदमी क्वार्टर से जल्दी भागो खाली काम करे आदमी रहो उठा लगे चाल उठा लगे ब्रिटिश पुलिस आज भी देखबा सरकार बोलेला हमें हकलर करने काम करियो सु फेटो कुरसा तो है आदिवासी एरिया जितने हुमाय तत्कारेन नाय आदिवासी गांव में जखन जाए रास्ता बोले कच्चा आदिवासी जे गांव जे खन जाए पानी नाय आदिवासी जे खन जाए गांव में आदिवासी के रास्ता के अवस्था नाय घर के अवस्था नाय बोले ना हे बोला प्रमोद बरो कोई स्विट्जरलैंड बनाबो ठेपो बनाबो अपनी स्विट्जरलैंड तोर निजोर लैंड है बोला भी हमारा आदिवासी गांव ईमानदार से केना आदिवासी गांव तो अपने कारण दिस रे ए क्या हमारा आदिवासी गांव ता से रास्ता मोर निजोर गांव ते मोर गांव के रास्ता के बनाई नहीं दे एकनो कच्चा रास्ता अरे प्रमोद बोरो स्विट्जरलैंड बनाए सब लूट पैट कुन खाई और कोनो नहीं कर से कर ले कोई तो खोजो जो सरकार है आमार जाति कारण काम करबो तार लोगो तासो और जो सरकार हमारा आदिवासी काम न करो ताक हमें लात मारियो लाइ दिन का कारण उन्होंने बोला ओरे रोय प्यारे भाई बहन मान पॉलिटिकल पार्टी में रहे परला बीजेपी में रहा कांग्रेस में रहा बीपीएफ में रहा यूपीपीएल में रहा सब में रहा लेकिन लुटेक पारक लगी एखन बोला हमने लुटेक सिखबो कि नहीं लुटेक सिखबो कि नहीं सरकार के 1947 से आईएसटी खोजा से दे है
अगर हमें सरकार के खेचा में थारक पारक लगे और वह टाइम लगे भोट के टाइम एक के ना भोट में सरकार लांगटा हो जाए पारे एक के ना भोट में सरकार छिदिछाल हो जाए पारे एखन बतावा ई सरकार जदी एसटी नाय देबो होय दिबी होले भोट देबो कि नाय बोला देबे कि नाय बीजेपी पार्टी में हवा कोनो बात रखे बिया नाय पे रहक लगी हुआ भीतर ठोके लगी और उमन के का पॉलिसी लगे जाने के लगी आदिवासी लाई का करे यूके तो जाने पारे होय ना सरकार लाई जितना कोई बीजेपी पार्टी में हा यूपीपीएल में हा उनके लगे ने जोरदार तलिया हमें बिया नहीं पहल पार्टी में रहले से बात आदिवासी हुई कुल लेकिन खड़ा हुए लगी जो नहीं पार्टी में रहा चाहत कर विपद समय में सबको यह रकम हाइक लगी हुई नहीं बोला हुई नहीं शहर को हमें उरांग मुंडा सांदल खड़िया हिंदू क्रिश्चियन हिंदे रहे पारे लेकिन चाहत कर विपद हुई हमें कैसे अब कि नहीं बोला अब कि नहीं बोला कितना छा हाथ उठा जोरदार से जोरदार तालियां जायत के काम में कोनो दिन नहीं कहा भाई तो लुथरन लगे तो क्रिश्चियन लगे ये तो हिंदू लगे ये तो उमंग लगे ये तो चूल्हा पिंड की में पूजा करे उग लगे भुलाई जबा जायत जायते लगे लगे कि नहीं बोला तो हमार जायत बाजी तबे है हमने की इम्पोर्टेंस दे पाए आई जो भी हमने जो आदिवासी नहीं रहते नहीं हमें के पता नहीं देता कारण एखन हमने के पता हो देवे ना कारण हमने के भोट लगे सिकर से दादा का बाड़ा का कुन हमने के घर आवे ना ना बोला आवे ना नहीं सिकर ले प्यारे भाई बहन मान हम ही दादा का बाड़ा बिल्कुल खेचा में थाइर कौन एसटी के लबे हो नहीं बोला हो नहीं सिकर से हेमंत विश्व शर्मा हमार मामा लगे दादा लगे एसटी दे मामा और भोट की मान लगे बॉक्स तो फटाए चटाए दे भोट कोई हो नहीं बोला हो नहीं और एसटी जदि नहीं देबे फेको आंगल देबे काम हो नहीं बोला सरकार ने एक से तैयार रहा हुए ना नहीं कोनो सरकार हमारे एसटी के जो दिनाए दुए नो कॉम्प्रोमाइज आज आदिवासी मन कर धूर्ज इतना है 75 बछार एसटी की नाय डला खोलियो हम नाय रखा है बियाल नहीं पाई दूसरा मन तो आसाम के चोला जला है बम ब्लास्ट कर देना है किबा की भी कर देना है हमने कही नहीं कही नहीं उल्टा आसाम के हमें सोना अगर आसाम बनाई बनाई नो नहीं बनाई नो नहीं তিতে আলে আসাম তো পাবা আমার ভাগ আছে না নাই ই কারণে গপ খুঁজু অসম সরকার ইবার যদি এসটি নিদিয়ে তিতে আলে আমি কালির পরা ডিভাইড আসাম 50-50 কাগজ হইনো নাই বলা হই কি নাই আমিও কহব ডিভাইড আসাম 50-50 হইনো নাই কারণ আপনার লাগে এসটি দিয়া নাই হুরু বস্তু খুঁজিছো কা সার্টিফিকেট হুরু বস্তু খুঁজিছো ইটো দিব নোয়ারে ইটোর কানে জেমান আদিবাসী ল্যান্ড দখল আছে এই মাটিতে আদিবাসী ল্যান্ড ঘোষণা করিব লাগে ওটা আমি দেব দাবি করবো কা কারণ এটা লাস্ট ওয়ার্নিং হইনি নাই আমি বাতিয়ালি শিলচর কার আদিবাসী যে মানে আজ বারাকখালি মে আদিবাসী আহে 13টা বাগানে হুয়াছে আমি বাতচিত করলি মই নিজে যাই রাও শিলচর মে মিটিং মাটা হলা কারণ হুয়া গেরো আদিবাসী কার অবস্থা বিয়া সেকার আমি কাহে খোঁজ কই এবার যদি এসটি নি দিয়ে তৃতীয় হলে 2024 এর পিছত আমার দাবি হব ডিভাইড আসাম 50-50 কা কই হইল নাই হইনো নাই ওটা আমি ডিক্লার দেব 2024 মে বিশ্বনাথ চেরালি মে আমার মহাসভা হই 25-26-27-28 ওয়া সে ডিক্লার দেব ডিভাইড আসাম 50-50 যদি আমি কে এসটি নাই দিবিল হইনো নাই বলা হইনো নাই এসটি দিব নোয়ারা এটা উপায় নাই আমার মাটি লুটাই আছে এখানে আবার ল্যান্ডে লাগে কাকে বেলেগর ল্যান্ড না লাগে আমার যেটু আমার দখল মাটি আছে বাগান যেমন আছে গাঁও যেমন আছে এটু আমি ল্যান্ড বনাম কা কাল হইনো নাই বলা হইনো নাই কারণ অতনা দিন আমি কে বুড়বক সজাত রাখি না আমি বুড়বক যদি আপনি ভাবি আছে তো এই নিসনাই আমার কাম হবো কা কাল বলা কা কাল বলা আপনা লাগে আমার জানি বুঝি আনি লুকেটে বুনে রাখিছে কারণ আমার আদিবাসীর কোন তো মিডিয়া মেটা আছে কম সবে নিজৰ নিজৰ ভাষাত মিডিয়াম পঢ়ি আছে আজি অসমীয়া বিলাক অসমীয়া মিডিয়াম বড়ো বিলাক বড়ো মিডিয়াম কাৰ্বি বিলাক কাৰ্বি মিডিয়াম খাসিয়া বিলাক খাসিয়া মিডিয়াম বাঙালী বিলাক বাঙালী মিডিয়াম নেপালী বিলাক নেপালী মিডিয়াম আমাৰ আদিবাসী মিডিয়াম আছে আহে তো কাইছা আমাৰ আদমি পাৰবাই না বোলা কোন আজ নিজৰ ভাষা মে যদি ৰাহতা আমাৰ আদমি ফেল কৰ দেই ফেল কৰ দেই বেলেগ মান জানবাই নেকি হামে ঢিজুয়া ফিকৰ লোক আহিছে কি জানবাই জানবাই কেরকেটুয়া সিজাল উগিলা কে জান ভাই হ্যাঁ যোটা আমি জানোয়ার গিলা কে নাম দিবিলা পেলে কোন পারবা লেকিন আজ আমার আদমি মান ইংলিশ মি টপ আসমিয়া ভাষা মি বি টপ আজ বি আমার ছুয়া পুতা মান আসমিয়া মিডিয়ামে পাইড কোন
ফার্স্ট ইনজন লেটার উপর কারে নো ছোকড়া লাগে ছোকড়ি লাগে এক জোরদার করে মানে দেখা আজ অল আসামে আমার আদমি এসামিস মিডিয়াম পড়েলা আর ও এসামিস ভাষাকে আমার আদমি জিন্দা রাখে রাখে নাই বলা রাখে নাই বলা এখন তো পিটিআর ভিতরে আমার আদিবাসী বড় মিডিয়াম পড়া পায় আর ওটা বড়গড়া কে আদিবাসী ফার্স্ট ইনজন পায় বড় মিডিয়ামে পাইল কো তো দেখা কেতনা ব্রেন হে আদিবাসী কে সরকার কে কানে কব খুজু আদিবাসী কে এক বার চান্স দে সরকার কেমান ডক্টর লাগে কেমান ইঞ্জিনিয়ার লাগে আমার মানু বিনা পয়সা আপনা লোক ট্রিটমেন্ট দিব কয়না লাগে বলা বিনা পয়সা এক নবি কে কার মাথা পাগলা হল ছড়া ধারে ডিসেন্ট্রি ধারে কাকা পুদগা মন কে জ্বালা দেন ফাল হয়ে যাবে লাগে বলা কয়না নাই তো ও আদমি কে যদি থোড়া ডক্টর পড়াই দেবে সুপার ডক্টর বানি নলে বলা তো সোচা একবার চান্স দে কিন্তু সরকারে চান্স দিয়ে আমার ও ফোটা কোটা আছে তা তো বিক্রি করে এমএলএমপি মিলি পেলায় আমার মানু কত পায় রে কইছে সরকার আপনা লগে খালি ফল বজায় ডেভেলপ ডেভেলপ তো নানা ডেভেলপ হইছে আমি হওয়া নাই আমি ডেভেলপ হলে আজি আমার মানু ঘর কালি কি কাম পুরুষ কি কাম ইটুনে টেনশন আছে বাগানত হয় না হয় বলা পায়খানা বনাই দিছে হটা